नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री जो अपनी बात है, वा बात है एक गरीब परिवार री बेटी, जिणरे हाथे घोर अन्याय कियो गयो, वो किण कारण कियो गयो और उणी गलती ही या नी ही। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और कमेंट करन जरूर बता दीजो। तो एड़ी बात है पन्नालाल। अरे। एक कोई गांव हो। ओहो। उण गांव रे मों एक गरीब परिवार रहतो। अरे। उण परिवार रे मों एक बुढ़िया रेवती। हाँ भाई। और एक बुढ़िया रो बेटो हो। ओहो। माँ बेटो दो ही रेवता। हाँ भाई। अब ज्यों त्यों कर आपरे घर रो गुजारो कसर पसर सलावता। हाँ भाई। और अब लड़को ज्यों ही बड़ो होवण ढूको, हाँ भाई। उण टेम रे में बुढ़िया कांई कीनो, आपरा कोई भाई बंधु हा, सगा संबंधी हा, बाने बात करी और आपरे लड़के रो सगपण करा दियो। ओहो। अब आपरे लड़के रो हगपण करायो, जिण टाइम रे में लड़को बड़ो हो जावे, हाँ भाई। ब्याव रे लायक हो जावे। अरे। और उण लड़के रो ब्याव करवा दे। हाँ भाई। अब लड़को तो कठी बारे काम माथे जावे, धंधे जावे। ओहो। घरे बैठो धके कोनी। हाँ। बारे धंधो करने जावे और वा बुढ़िया और उणने बा बुआरी, बींदणी। हाँ। सासू और बहू दोनों प्रेम ऊं बे घरे रेवे। ओहो। अब प्रेम ऊं घरे रेवे कि एक दिन 6 महीना बीता, 12 महीना बीता, 1.5 साल बीती, 2 साल बीता, 3 साल बीता। ओहो। 4 साल, 5 साल बीत गया। हाँ भाई। लेकिन उण बुढ़िया रो जो लड़को हो, उणरो नाम हो मोनू। हाँ भाई। उण मोनू रे 5 सालों में ही कोई संतान ही कोनी। हाँ भाई। और बुढ़िया रे मन में ही म्हारे पोतो जन्म ले, मैं पोते ने हाथों रमाऊं, वो एक ही मन में। ओहो। बाकी कोई बात री मन में नी। अरे। बुढ़िया रे पोते ने रमावणी मन में, और मोनू रे कोई हाल तक छोटो बड़ो ही नहीं, न बेटो न बेटी। बुढ़िया एक दिन कह दियो आपरे बींदणी ने कि हाल तक थे एक बच्चे ने जन्म नी दियो है, कम कम एक पोतो तो तू मने दे, तो मैं उणने रमाऊं। ओहो। अब उण मोनू री पत्नी आपरे पति ने बात करी, मोनू ने। हाँ भाई। कह्यो, आज आपरी माँ, म्हारे सासू माँ कह्यो भाई एक पोतो दे, तो इयों करो, अपने हाल तक तो कोई छोटो मोटो कईं घर में जन्म लियो नहीं। ना। तो कने जान जो वेदिया है, कोई सपाकोना है, कोई संत महात्मा है, कण कने जाओ पूछो भाई होयो क्यों नी? अब मोनू और मोनू री पत्नी। हाँ भाई। दोनों। अरे। कोई एक बड़ो हॉस्पिटल हो। ओहो। अच्छो सर्जन डॉक्टर हो। हाँ भाई। उण कने पूग गया। अरे। उण कने पूगा, आपरे शरीर री दोनों री जांचों कराई। हाँ भाई। और दोनों री जांच पड़ताल करा, दवाई वगैरह लाई। दूसरी बार 15 दिनों आवण ने कह्यो, पासा गया, भले जांचों करी। हाँ। जांच कर डॉक्टर कह्यो। हाँ भाई। मोनू ने कह्यो, मोनू, थारे बच्चो वे ही नहीं। अरे। क्योंकि थारे शरीर में कोई कमी है और कमी रे वजह ऊं थू बाप नी बण सके। अरे। डॉक्टर ने रिपोर्ट रे माथे लिखन दे दियो। हाँ, हाँ। अब मोनू ने आ बात करी, जणो मोनू री पत्नी कने ही। हाँ भाई। कह्यो, म्हारे पति रे संतान हो ही नी सके, क्योंकि पति रे शरीर में कमी है। हाँ भाई। अब पति पत्नी बेता बेता आवता आवता बातों करे, घरे आवता आवता। हाँ भाई। उण मोनू कह्यो आपरी पत्नी ने, म्हारे तो संतान वे नी। ओहो। और म्हारी माँ थने के एकाधी पोतो पोती होणा चाहिए, एकाधी जन्म दे। हाँ भाई। अब कईं सहारो लियो जाए और कईं करियो जावे। हाँ भाई। माँ कहे तो तू हुणती रेजी, एन भगवान करियो होई, आपे प्रेम हुई रिया। हाँ। आ बात करी मोनू री पत्नी, एक पतिव्रता स्त्री ही। हाँ भाई। भोली भाली ही, बहुत मतलब यूं साधारण आंगे री ही, न कणी दुख देवती और आपरे पति री धुन में ही रेवती। हाँ भाई। पति आ बात कर दी कि भाई माँ कहे तो हुणती रेजी, कईं कोनी। हाँ भाई। अब नी संतान प्राप्त हुई तो नी वे, बाकी तुम कईं करो। हाँ भाई। तो मोनू री पत्नी चुपचाप घरे आई और वा केवणो भी चावती आपरी हाऊ ने कि आपरे बेटे रे में कुछ कमी है, म्हारे संतान वे कठूं। लेकिन फिर भी उण धैर्य धारण कियो। वा भारी खमाई, खमिया लक्षण धारण किया और आपरी सासू ने कदी बात नी बताई। अरे। अब सासू छोटी छोटी बात माथे, छोटी छोटी बात माथे आपरी बींदणी ने ताना देवणा शुरू कर दिया। कह्यो, थूं मने हकरी नी लागे, और जड़ तक थूं म्हारे पोते ने जन्म देन म्हारे हाथ में रमावण नी दे, जड़ तक म्हारे लिए थूं कोई कामयाब नी है। अण घर रे मों थूं रेन मने रोटियों तोड़े, थूं म्हारे हर तरह नुकसान करे। अब आ मोनू री माँ उण मोनू री पत्नी ने, आपरी बींदणी ने यूं केवे, और बींदणी रे घड़ी घड़ी होठों रे माथे बा बात आवे कि भाई कह दूं आपरे बेटे में कमी है, लेकिन पति रो क्यों कूं? हाँ भाई। आ माँ है जो कहे तो कहे सुणो, बाकी तो कहीं पे। हाँ भाई। अब घणा दिन कस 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 किया। एक दिन आपरे पति मोनू ने कह्यो, अरे। मैं अण घर में रहूं कीकर? ओहो। म्हारे अण घर रे मों रोटी खावणी, मतलब बंद होगी। ओहो। मैं बड़ी मुश्किल हूँ, मने रोटी नी भावे। अरे। क्योंकि मैं कुछ चीजों रो पोंतरो पाड़ूं, एड़ी संसार रे मों कोई स्त्री नी है, जकी स्त्री मन रे मों आस आवे कि मैं बांझणी रहूं। हर स्त्री रे मन रे मों माँ बनने री अभिलाषा और इच्छा वे कि भई मैं भी एक पुत्र ने जन्म दूं, म्हारे भी गोदी रे मों पुत्र खेले तो म्हारी गोद भरियोड़ी रे, कितो बढ़िया लागे। अरे। और के धरती माँ रो श्रृंगार कहूँ है, आपे खेती करो, ए वृक्ष है, झाड़का है, ए जो माथे उगे जणो धरती रो श्रृंगार है। हाँ। माँ रो श्रृंगार है, माँ री गोद केवूं भरीजे, माँ जको कुछ संतानों ने जन्म दे, आपरा बेटा बेटियों ने जन्म दे, वा संतान माँ रे खोळे रे मों खेले जणो माँ री गोद भरी जावे। ओहो। अब उण मोनू री पत्नी मोनू ने कहे, मैं करूं कईं, मने आपरी माँ ताना देवे, म्हारे घरे अठे रेवणो हारे नी, आप तो बारे धंधे जाओ परा। हालो, कोई न कोई कठे जान दवाई लाओ। अरे। और अण सरकारी दवाई हूँ, अण अंग्रेजी दवाई हूँ कईं नी होती वे तो देसी दवाई लाओ। हाँ भाई। हालो तो खरी। हाँ। अब मोनू भटक भटकन कायो होयो। अरे। है, उणने कोई दवाई एड़ी मिली नी, उणने देसी दवाइयों माथे कोई विश्वास है ही नी। ना भाई। अब देसी दवाइयों माथे उणने विश्वास नी, मोनू हाले नी, और अंग्रेजी दवाइयों में मोनू ने मना कर दियो कि भाई थारे शरीर में कमी है। ना भाई। और थूं बाप नी बण सके। अरे। अब देखो, बात गजब री अटक गई। एक दिन पति पत्नी मोनू और मोनू री पत्नी दोई घूमने वास्ते बारे गया। अरे। और एक कई साल पहला रो स्कूल री टाइम रो एक मोनू रो मित्र हो, हाँ। जिणरो नाम हो बीरू। ओहो। वो मित्र आपरे पत्नी और एक बच्चे रे हाथे वो भी कठी पार्क रे मों घूमने वास्ते आयो। ओहो। अब दोनों मित्र आपस रे मों मिलिया और कई मन री बातों करी। हाँ। और हंसन हमासार पूछ्या। पूछतो पूछतो बीरू री पत्नी, अरे। बीरू री पत्नी मोनू री पत्नी ने पूछ्यो। अरे। कह्यो, भाई, म्हे अठे घूमण आया, म्हे तो म्हारे बच्चे ने हाथे लेन आया। हाँ। और थूं थारे बच्चे ने हाथे क्यों नी लेन आई? अरे। इतनी बात करते ही उण मोनू री पत्नी रे आंख्यों में पाणी आयो। हाँ। और मोनू री पत्नी बोलणी वाली ही जेड़े बीरू बिचे ही बात कर दी। हाँ। कह्यो, समाचार धीरे धीरे पूछो, अने बेचारी आंखों में पाणी आवे, थे माडी क्यों पूछो? हाँ। बैठो आराम में, पछे बात करो। जेड़े मोनू बोल गयो। मोनू कह्यो, भाई, आपरे तो भगवान होमे जोयो, आपने तो संतान भगवान दी थी। हाँ। लेकिन मने हाल तक भगवान संतान नहीं दी। दी कोनी, लेणी म्हारे हाथ में है कोनी। वा भाई बैठा, जद बैठन बीरू उण मोनू ने बात करी, क्यों बीरू रे तो एक लड़को हो, हाँ। मोनू रे संतान ही कोनी। अरे। बीरू उण मोनू ने बात करी, भाई, देखो, आपे तो कदी मिलिया ही नहीं, और यूं करो, कठी जाओ, दवाई वगैरह लाओ, देसी दवाई लाओ, शरीर में कई जगह कई कमियों पूरी कर दे बा देसी दवाई। अरे। पण लेणी पड़े कई दिन परमानेंट। ओहो। तो म्हारे भेळा हालो, मैं भेळो हाल जाऊं और दवाई लाऊं। अरे। उण टाइम रे मों बीरू साफ साफ मना कर दियो। ना। कि मने कोई दवाई माथे विश्वास रियो कोनी। ओहो। मने दवाई माथे विश्वास है नी और मैं दवाई लेणी नी चाहूँ, मारे संतान वे नी, क्यों डॉक्टर मने कह दियो। अरे। अब उण बीरू कह्यो, डॉक्टर जकी रिपोर्टो दीनी है, हाँ भाई। बे रिपोर्टो आप मने दो, मैं उण रिपोर्टो ने देखूं। हाँ। और भले ही कोई अच्छो डॉक्टर वे उणने बताऊं, भले जांच कराऊं। अब मोनू बीरू ने बे देवणो नी सावतो, फिर भी मोंगी जणो एक मित्र हो बाल सको, हाँ भाई। उणने दे दी। ओहो। उण देखी, भले कोई डॉक्टर ने बताई, डॉक्टर कहे बिल्कुल ओ आदमी तो बाप नी बण सके। हाँ भाई। अब देखो, उण बीरू मोनू ने कह्यो, मैं आज दिन तक कदी आपरे घरे ही नी आयो। आपे तो मिलिया जदी मिलिया, हमें मैं आपरे घरे भले कदी वे तो आवूं। बीरू तो अच्छो व्यापारी हो, बहुत अच्छो धंधो करे हो। हाँ। और मोनू तो गरीब हो, हाँ। उण कने मजूरी कम ही, आपरे घर री आजीविका तक अच्छी तरह चला सके हो, बाकी कने रोकड़िया कलदार कम ही जा। हाँ। अब कई दिन होया है, एक दिन वो बीरू आपे जको रस्ते रस्ते जावतो, हमें मोनू री पत्नी मिली। हाँ। पत्नी मिली, आपस में बातचीत करी देवर भुजाई, और वो भाभी भाभी, मोनू री पत्नी ने भाभी कहवतो बीरू। हाँ। बात करी और कह्यो, अबे भेळा भेळा हालो। जद मोनू री पत्नी कह्यो, भेळा भेळा कई हालो, मारे लेट वे, मैं तो जाऊं। हाँ। तो बीरू कह दियो, भाई, मने ठा है थोने सा पावणी खारी लागे, रोटी जिमावणी खारी लागे, खर्चो करणो खारो लागे, जद है जको मारे भेळा थे नी हालो। हाँ। इतनी बात कह्यो मोनू री पत्नी, बा तो उणने भाभी भाभी करता बीरू और बे देवर भुजाई दोई घरे आया। उणने डर आ बात रो हो कि मारी हाऊ देखी नी, देखी जणो कही के आ गैर पुरुष रे हाथे घूमे। हाँ। और वा मारे माथे शक करी। हाँ। इण वास्ते बा भेळा नी ले जावणा चावती, लेकिन ज्यों ही गेट खोल्यो, उण दिन वो मोनू घरे। हाँ। मोनू घरे हो, भाई रो स्वागत कियो, आपस में मन री बातों करी। और हाऊ बा मोनू री माँ मोय रसोई में बैठी बैठी कस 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 कई बातों करे। हाँ। और बा आवाज बारे तक पूगे। ओहो। अब उण मोनू री पत्नी रे घड़ी घड़ी मुंडे रे माथे बा बात आ माडी ढाबे के भाई मैं मारी हाऊ ने नी कहूं। हाँ। फिर भी वा गम खावे, बात नी करे। बात करे तो आ कह दे कि भाई आपरे लड़के रे मों कमी है तो मैं कई करूं और मने क्यों गालियां देवो। हाँ। लेकिन उण फिर भी नेसो कियो। अरे। अबे उण फिर भी नेसो कियो है। थोड़ा दिन बाद में उणे जको भळे करे मिलिया बे। हाँ। मिलिया जणो बात करी, कह्यो भाई इयो करो, आपरे पति नी हाले तो मैं दूं आपने दवा। हाँ भाई। दवा दूं, आप इयो करो, आपरे पति ने सोने सोने खणावो। अरे। भाई भोजन रे में मिलान खणावो, एन थारे पति ठीक हो जाई और थारे घर रे में संतान पक्की होई। हाँ भाई। अब उण मोनू री पत्नी कह्यो, देवर जी, अगर थे मने दवाई दो, मारे पति देख ली तो मने कूटी मारी और मैं वाने दवाई दे नी सकूं। कह्यो, आप सोने सोने दे दो, भोजन जिमाओ नी, भोजन रे मों रोटी रे आटे में मिलान बा दवाई दो और कारकारी दवाई, दवाई शरीर रे मों लागू हुई, जणो आपरे घर रे मों संतान पैदा हो जाई, मैं आ गारंटी दूं। हाँ हो। तो उण बीरू कठों ही दवाई लाई और देसी दवाई आप उण भुजाई ने दे दी। ओहो। मोनू री पत्नी ने दीनी, मोनू री पत्नी उण दवाई ने एड़ी जगह मेली, न तो आपरे हाऊ ने ठा पड़ण दियो और न आपरे पति मोनू ने ठा पड़ण दियो। ओहो। दोनों सोने राखी, भोजन बणावे जणो रोटी रे मों मिलावे और बा रोटी आपरे पति ने ही जिमावे। ओहो। अब यूं करते करते 6 महीना लगातार दवा आपरे पति ने दे दी। ओहो। लेकिन उण मोनू ने इण बात रो ठा होई कोनी। अचानक 8-9 महीना होया, उणने बाद रे मों एक दिन मोनू री पत्नी बीमार बीमार बैठी और मोनू कह्यो, हाल थने हॉस्पिटल में कोई दवाई वगैरह दिरान आऊं, तो मारे भेळी आ। अब पति पत्नी दोई हॉस्पिटल गया, उठे जांचों कराई और डॉक्टर कह्यो, आपरी पत्नी तो गर्भवती है। ओहो। और बच्चे ने जन्म दे। हाँ। उण समय में उण मोनू रो माथो खटक गयो। हाँ। माथो ओ इण बात रू खटक गयो कि भाई मैं तो हॉस्पिटल गयो जणो डॉक्टर मने कह्यो कि तू बाप बणी नी सके। हाँ। और मारी पत्नी रे बच्चो होई तो बच्चो होई कीकर? हाँ। वो न मती वो मारी पत्नी गैर पुरुष रे हाथे संबंध राखे और मने आ कीं जाणे नी। लेकिन वा मोनू री पत्नी एकदम पवित्र स्त्री ही और पतिव्रता ही। अरे! लेकिन गलती वा उण जगह हुई, आपरे पति ने दवा दीनी और पति ने बात नी करी। हाँ। अगर बात करे तो पति दवा ले नी। हाँ। करे कांई? तो पति ने हावळ करण वास्ते, शरीर री कमियां दूर करण सारू उण दवा रो सहारो लियो और दवा रो सहारो लियो, दवाई तो दीनी, ठीक ही हो गयो और वा बच्चे ने जन्म देवण वाली गर्भ धारण कियोड़ो हो, मगर पति ने उण माथे पूरो शक। ओहो। जद उण बात करी कि मने दवाई दीनी और मैं आपने दवाई रोटियों में मिला मिला दीनी। मैं सासू माँ हूँ, आप हूँ डरते आपने बात नहीं करी, इण वास्ते आप ठीक हो गया और पुत्र बेटो आप रो ही छे। ना होय। और थोड़ा दिनों बाद में एक लड़के ने जन्म दियो। ना होय। लेकिन घर रे मों तो अनबन सी मच गी। ना होय। अब वो पति हो नी मोनू, ना होय। मोनू खुद ही आपरे पत्नी रे हामी फिर गयो कि तू मारे लायक नी री, अब है जको मैं थने मारे घर में राखूं कोनी। अरे। मारे लायक रहती तो मैं केवतो जो तू करती। ना होय। अब तू मारे लायक नहीं है, थने जको मैं तलाक दूं। अरे। अब मोनू री माँ मोनू ने के मैं कदे ही कह्यो कि आ पत्नी कोई लड़के ने जन्म नी दे, क्योंकि इणे मन रे मों कोई खोट हो। हाँ। इणे मन रे मों भेदभाव हो, इणे जको थने छोड़नो हो, इण वास्ते इण कोई बच्चे ने जन्म नी दियो। आज थने भी वा नी चावे, ले बोल। हाँ। थे मारी बात मानी कोनी, तू थारी पत्नी रे कहणे कहणे उणने भीरू बोलतो और मैं हूँ लड़ाइयों करतो। हाँ। आज देख बात थारी नी निकली। खैर, माँ कहती तो एक कोनो निस्कुन काढ़ी मोनू और उण मोनू आपरी पत्नी ने घरूं बारे निकाल दियो। ओहो। मना कियो। उण समय रे मों उणो मित्र आयो वो, और मित्र आयो जद उण मोनू री स्त्री उण बीरू ने बात करी कि आपरे भाई, मारे पति मारे माथे बहुत बड़ा नाराज है और मैं दवाई दे दी, बा भेद खोलियो कोनी, सोने दे दी और दवाई बा काम आई। अब वो बच्चो होयो और बच्चे रा कोणी धणी नी है और मोने बाहर काढ़े। अरे। अब बीरू कह्यो, मैं मारे भाई ने समझा देऊं। हाँ। भाई ने समझावण खातर उण बीरू मोनू ने कह्यो, मोनू, तू बात ने समझिया कर, वो लड़को थारो ही है, तू किणे ही माथे दोष मत लगा। उण दोष उण किण माथे बहम धरियो? आपरे मित्र बीरू रे माथे। ओहो। बीरू और बीरू री पत्नी दोनों उठे आया, उणने खूब समझायो, लेकिन वो आदमी मान्यो नी। ओहो। मान्यो नी। और जद उण बीरू कह्यो, मारे भेळा हालो, हॉस्पिटल हालो, डीएनए टेस्ट कराओ। हाँ। और उण जांच रे मों अगर आपरो बेटो जावे तो कांई करो थे। अब मोनू, मोनू री स्त्री, बीरू और बीरू री स्त्री चारों ही हॉस्पिटल रे मों गया, जांचों कराई। जांचों रे मों वो बच्चो उण मोनू रो ही हो। ओहो। और डॉक्टर कह्यो, ये बच्चा इनका है। जद मोनू ने अण बात रो तो पूरो विश्वास हो गयो कि लड़को तो मारो है, लेकिन मैं हमें गांव रे मों बात फैला दी। ओहो। इण वास्ते मैं इने राख नी सकूं। हाँ। जद उण बीरू कह्यो, गांव रा मिनख भेळा कर दो। हाँ। और रिपोर्टों गांव रे मों बता दो, थे थोरे संतान नी वे, आ बात गांव रे मों वायरल क्यों करी? हाँ। थे किण वास्ते मनकों में हंगामी हाको उड़ायो कि भाई मारे, मैं संतान रे लायक नहीं हूँ? हाँ। कि मैं हाको तो नी उड़ायो, नी उड़ायो तो थे अब उड़ा दियो, क्योंकि पहला उण मोनू री पत्नी तो किण ही बात नी करी। हाँ। आपरी सासू ने बात नी करी कि आपरे बेटे रे जो शरीर में कमी, नी बात करी, लेकिन मोनू खुद ही बच्चो होणे ऊपर से कहनी आपस में बात करी, गांव रे मों आग री तरह बात फैल गई। हाँ। अब बीरू कह्यो, इण बात ने तो मैं समेट लेऊं, लेकिन आप आपरी पत्नी ने दुख मत दो और वो पुत्र आपरो ही है। हाँ। अब वो मोनू मोन्यो नी, जद वा एक गरीब परिवार री लड़की एक पुत्र ने जन्म दियो, पुत्र मोनू रो ही हो, फिर भी वो नी मान्यो और उणने तलाक दे दी। हाँ। तलाक देनी और वा आपरे बेटे ने ले और आपरे पीर गी परी। हाँ। और वा पीर ही रेवण ढूकी और आगे जा और वीरू उण आपरी भुजाई मोनू री पत्नी री बहुत ही अच्छी सहायता करी और अच्छी जगह उण लड़को हो, लड़के ने कोई धंधो लगायो, व्यापार लगायो, लड़को बड़ो हो गयो और वे उठे सुख समृद्धि हूँ रेवण ढूका। और बीरू एक अच्छे खासे दोस्त उण मोनू रे माथे इतो विश्वास करतो, लेकिन मोनू एकदम बेकार और घटिया हरकत कर दी। ओहो। वा स्त्री मोनू री हर तरह हूँ इज्जत बचावण सारू आप है जको जहर पीगी, यानी बा बात है जी गले उतार दी कि भाई कमी है पुरुष में, फिर भी मने कोई प्रॉब्लम नहीं है, मारे पति मारे माथे राजी है तो बस मैं वही घर बसाऊं। लेकिन जिण दिन पति ठीक होया, उण पत्नी हजारों कोशिशों कर और आपरे पति ने ठीक करवायो, और एक पुत्र ने जन्म दियो, उण दिन पति खिलाफ हो गया कि वो पुत्र म्हारो नी है। खैर, राम जी सबों ने सुख रा दिन देवे और वा मोनू री पत्नी और बच्चो आराम ऊं वे उठे आपरे, बच्चो आपरे मोमाल रेवतो। अरे। और अठीने वो मोनू एकदम गरीब अवस्था में आयो रो और उणने बाद में उणी कोई शादी नी हुई और एक गरीब परिवार री लड़की रे हाथे बुरो बर्ताव करने हूँ उण घर रो पूरो पापो कट गयो। दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी अच्छी लागी वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। और किणी हाथे ही एड़ो नी करणो चाहिए। हर चीज री जांच, हर चीज रो किणो भी दूसरे मिनख रो भली कोई शिक्षा देवण रो कहणो जरूर मानणो। तो आपने अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन अच्छे वीडियो रे हाथे।